सिंधु देश मुक़दर आहे असांजी जी एम सैद रहबरु आहे दोस्तो साथियो सॼणो सिंध वासियो भाइरो भेनरो जीए देश जीए सिंध फ्रीडम मूवमेंट पारां शुरू कयल आगाही प्रोग्राम जेको हर हफ़्ते असां सिंध जे क़ौमी मसइलनि ऐं उन्हनि मुताबिक़ फेसबुक लाइव ज़रिए छंछरु जी राति नवे वॻे लाइव अची ऐं उन्हनि मसइलनि ते सिंद, सिंद के, असां ॻाल्हाईंदा आहियूं मुख़्तलिफ़ मौज़ू खणंदा आहियूं त सिंध जे नौजवाननि सिंध जे आवाम सिंध सिंध वासियुनि खे असांखे सिंध खे दरपेश जेके क़ौमी मसइला ऐं असांखे जेके क़ौमी तहरीक जे अॻियां मुश्किलातूं आहिनि उन्हनि खे जीअं असां सम्झी सघूं ऐं उन्हनि मसइलनि खे असां सम्झंदे के हल ॻोल्हे सघूं साथियो ई प्रोग्राम हर छंछरु ते असां राति जो नए वॻे फेसबुक लाइव ज़रिए मां पंहिंजी आईडीअ तां प्रोग्राम जो असल मक़सदु इहो ई आहे त जीअं असां वटि मीडिया सिंध में उहो इलेक्ट्रॉनिक मीडिया हुजे या प्रिंट मीडिया हुजे उहो सिंध जी तर्जुमानी न पियो करे सिंध जे क़ौमी मसइलनि खे एड्रेस न नप, पियो न पियो करे त उन मसइले खे ॾिसंदे उन मामले खे ॾिसंदे छो जो मीडिया रियासत जे कंट्रोल में आहे मीडिया रियासत जे इदारनि जे कंट्रोल में आहे त असां वटि ई सोशल मीडिया जो ज़रियो आहे जंहिंजे ज़रिए असां पंहिंजे जुड़ी बि सघूं था सिंध जे हर वसंदीअ ताईं ॻोठु झंग ताईं सिंध जे शहरनि ताईं असां पंहिंजे सिंध जे नौजवाननि खे ख़ासि करे इहो सम्झाए ऐं ॿुधाए सघूं त जेके बि असांखे क़ौमी मसइला दरपेश आहिनि उन्हनि मसइलनि जा कहिड़ा हल थी सघनि था ऐं इहे मसइला केरु असां लाइ पैदा करे पियो थो ऐं कहिड़ी रीति इहे मसइला पैदा करे सिंध ऐं सिंध जे माण्हुनि खे जेको सो मुसलसल ग़ुलामीअ में रखियो पियो थो वञे साथियो अॼोको असांजो जेको मौज़ू आहे उहो सिंध में धारियल कल्चर जे मुताबिक़ आहे हाणे धारियल कल्चर जेको सो सिंध में घणे टेम खां रहियो आहे धारियल कल्चर हर मुआरे में रहंदो आयो आहे हर समाज में रहंदो आयो आहे पर सिंध में जेको धाडेल कल्चर पैदा कयो वियो ऐं सिंध में जेको धाडेल कल्चर खे हथु ॾिनी वई उहो न सिर्फ़ु सिंधी माण्हुनि खे ग़ुलाम रखण जे लाइ हिस आहे ऐं उन्हनि खे ख़ौफ़ जो शिकार रखिणो हुयो पर उन जा काफ़ी सियासी जेको सो फ़ाइदा बि हुया सियासी धुरियुनि ख़ासि करे पंजाब जेको सिंध जी ग़ुलामीअ जो वॾो कारण आहे उन जे इदारनि ऐं छो जो पंजहठि परसेंट फ़ौज जेको सो पंजाब खां आहे त उन्हनि सिंध में हीउ धाडेल कल्चर हथराधू पैदा कयो त जीअं सिंधी माण्हुनि खे खौफ़ में रखी करे सिंधी माण्हुनि खे ॾहका पैदा करे उन्हनि खे ग़ुलामीअ जे ज़ंजीरुनि में वधीक जकड़ियो वञे हीअ मौज़ू मुंहिंजो हिन हफ़्ते खणण जो मक़सदु बि इहो ई हुयो त ओचितो कुझु महीननि खां असां ॾिसूं पिया सिंध में धारियल कल्चर जी काफ़ी जेको सो नुमाइश कई पई थी वञे वॾनि वॾनि हथियारनि जी नुमाइश कई पई थी काफ़ी जेको सो नवां ग्रुप ऐं नवा टोला ठाहे ऐं सिंधियुनि खे ॿुधायो थो वञे त हिननि वटि हीअ हथियार आहिनि हीअ आहे हीअ वरी उहो जवाज़ बणाए जेको सो हुकूमत लेवल ते वफ़ाक़ जी लेवल ताईं इदारा जेको सो सरगरम थी सिंध ते जेको सो चढ़ाईअ जी शुरूआति करे हींअर मुंहिंजे ख़्याल में कचे में वध खां वध फोर्सिस लथल आहिनि उत्तर वारे पासे ऐं इन साॻेई मसइले जो जेको शिकारु उहो सिराइकिस्तान बि रहियो आहे यानी सराइकी जेको बैल्ट आहे उहो पिणु इन साॻे ई अमल में रहियो आहे त ही ओचितो जेको ॿीहर हींअर धारियलनि जे टोलनि कर खईं आहे ऐं सिंध में जेको सो काफ़ी हींअर जेको सो कारवायूं थी रहियूं आहिनि त इन जे पोयां किथे ईअं त न आहे त इहो साॻी जेका सो उणिवीह सौ नवे आ, असी ऐं ॿियानवे में जेको सिंध में अपरेशन कयो वियो अपरेशन क्लीन अप सिंध त वरी उन ई तरफ़ु मामला त न पिया था वञनि त इन ई जे करे छो जो हीअ असांजो ईअं सम्झो त हिकिड़ो जेन्यूअन प्रॉब्लम रहियो आहे छो जो जॾहिं ॿियानवे में बि अपरेशन क्लीनअप थियो हुयो उन टाइम नवाज़ शरीफ़ जी हुकूमत हुई एम क्यू एम उन्हनि सां गॾु हुई ऐं जाम सादिक जेको सो वज़ीरे आला हुयो त फ़ौजी आई एस आई जो उन टाइम जनरल हुयो चीफ हुयो उन्हनि सिंध ते हमिलो कयो हुओ क्लीन अप सिंध जे नाले सां हिकिड़ो वॾो जेको सो ऑपरेशन कयो हुओ जंहिंमें हज़ारे माण्हू सिंधी हज़ारे सिंधी जेको सो मारिया विया हुआ सवें ॻोठु तबाह कया विया हुआ कचो ऐं असांजो सॼो ॿेलो जेको सिंध जो ख़ासि करे उतर ऐं दरिया जे ॿिनी कंधुनि ते जेको बेलो हुयो दादू सखर खां वेंदे कोट जेको सो खैरपुर खां वेंदे नौशर हो लाड़काणो सजे सॼे के जो जेको सो तबाह ई बर्बादु कयो वियो हुओ त शायदि ही हींअर जेका वरी ऑपरेशन जूं तयारियूं हलनि पियूं थियूं किथे ईअं त न आहे वरी सिंध जे हज़ारे लखे माण्हुनि खे मारियो त इन ई जे करे हिन मसइले ते अॼु मां जेको सो सोचो त लाज़मी हिन मसइले खे ते ॻाल्हाइजे ऐं इन मसइले खे ॾिसिजे त इन जे पोयां कहिड़ियूं धुरियूं ऐं कहिड़े हिसाब सां ई हथरादू अमल कराए सिंध खे हिकु त माना ख़ौफ़ में मुबतला कयो पियो थो वञे सिंधी आवाम खे ख़ौफ़ में मुबतला कयो पियो थो वञे ॿियो त ऑपरेशन ऐं फ़ौज ऐं रेंजर्स ऐं पुलिस लाहे करे सिंध जे मुख़्तलिफ़ कचे जे इलाइकनि में ॻोठाणनि खे मारियो पियो थो वञे हणी उनमें ज़रूरी न आहे त सभु माण्हू जेको सो धारियल हुजनि पर ॻोठनि जा ॻोठु तबाह कया था वञनि त उहो अल्टीमेटली नुक़सानु कंहिंखे थो अचे उहो नुक़सानु असांजो आहे असां सिंधियुनि जो आहे असांजी सिंध जो आहे त तव्हां जीअं रियासत सुठा तालिबान ख़राब तालिबान हाणे तालिबान त ता आई एस आई पाण पैदा कया हुआ ऐं जेके बि इहे तालिबान पैदा कया आहिनि आई एस आई वारनि ऐं पाकिस्तानी फ़ौज पाण पैदा कया हुआ जॾहिं जेके हुननि जे कंट्रोल में रहिया उहे जेको सो सुठा तालिबान हुननि बणाए पेश कया जेके हुननि जे कंट्रोल में न रहिया उहे ख़राब तालिबान हुननि पेश कया ऐं उन्हनि ते अपरेशन थियो त ईअं ई हींअर बि या अॻे जेको ॿियानवे जो ऑपरेशन थियो उन में बि सुठा धारियल ख़राब धारियल माना जेके पंजाबी इदारन आई रियासती इदारन गुजन इदारन जे अंडर कंट्रोल में हुआ उन्हनि जी ॻाल्हि मञनि पिया ऐं उन्हनि जे जेके वाठा सरदार आहिनि जेके पनु आकिल छावणीअ जे तहत कमु कनि था पनु आकिल छावणीअ खां ई सॼो ई अपरेशन हलंदो आहे धारियलनि जो त जेके उन्हनि जे कंट्रोल में रहिया आहिनि उहे सुठा धारियल जेके हिननि जे कंट्रोल में नथा रहनि उन खे ख़राबु धाड़ियल करे ऑपरेशन ॼाणाए ऐं जेको सो सिंध खे ख़ौफ़ ऐं ॾहका जो निशानो बणायो थो वञे शिकार बणायो थो वञे दोस्तो ही जेको हींअर ओचितो मामिलो थियो आहे हिननि वारो धाड़ियलनि वारो मूंखे त इन में कुझु ईअं बि लॻे पियो थो त जीअं त रियासत ऐलान कयो त शहरी आबादी या कराची हैदराबाद ऐं जेको साहली पट्टी आहे सिंध जी साढा टे सौ किलोमीटर साहेली पट्टी आहे उन कब्ज़े करण लाइ कराचीअ लाइ त हिननि प्लान हुयो पर कचे ऐं उतर रहियल जेको कचो आहे थोरो घणो ऐं उतर वारे पासे जो जेको जो सो अ हिसो आहे कंट्रोल करण लाइ हीउ हथराधू धाड़ियलनि जा ऑपरेशन करण छो जो मिसाल शहदादकोट ऐं कंबर वारे इलाइक़े ऐं लाड़काणे वारे में ऑलरेडी हिकिड़ी फ़ौजी छावणी ठहे पई थी ऐं इन जा ॿिया कारण इहे बि थी था सघनि त वक्त वक़्तु अॻु जेके चाइनीज़ इंजीनियर जेको सो खयां विया हुआ उहे धाड़ियलनि में ही रखिया हुआ त शायदि इन ई जे करे, करे सिंध ते ॿीहर अपरेशन करण जूं तयारियूं बि थियूं हज़ारे सवें सभनि जी तइदाद में फ़ौजी जथा उते सो लाथा इन ई करे मूंखे ई लॻो त असांखे लाज़मी सम्झणु घुरिजे ऐं ज़रूरी इन मामले खे ध्यानु करणु घुरिजे त आया किथे सिंध जे उत्तर ते सिंध जे जेको सो कंबर शोट लाड़काणो सखर घोटकी ऐं दादू ऐं इन पटीअ ते कब्ज़े करणु ख़ातिर फ़ौज लाहिणु ख़ातिर या मुस्तक़िल फ़ौजी पिकटूं ठाहिण लाइ हीउ अमल त न पियो कयो वञे त जीअं अॻिते जेको सो इन इन सॼे इलाइक़े ते बि जेको सो पंजाब जो कंट्रोल मुकमलु कंट्रोल थी वञे ऐं हीअ सफ़ाई कराए सॼी इन कचे जी रहियल कचे जी सफ़ाई कराए ऐं जेके बि पुराणा ॻोठु या कचे में ॻोठु आहिनि उन्हनि खे ड्राहे करे उते इन सॼे इलाइक़े ते कंट्रोल करण त नथा चाहिनि त इन ई जे करे ई जेको सो मूंखे लॻो त प्रोग्राम मूंखे करणु घुरिजे ज़रूरु <clears throat> सिंध जे माण्हुनि खे सिंध जे आवाम खे जेके बि मुमकिना वक़्त में ख़तरा आहिनि या जेके सिंध जा मसइला आहिनि उन्हनि खे असांखे हर मसइले ते नज़र रखणु घुरिजे असांखे ॾिसणु घुरिजे त आया हिन जे पोयां कहिड़ियूं कहिड़ियूं साज़िशूं थी थियूं सघनि इहे मामला छाजे करे बि था थियनि ऐं हिननि मामलनि जो फ़ाइदो ऐं नुक़सानु कहिड़ो कहिड़ो आहे हाणे साईं सिधी ॻाल्हि आहे जेकॾहिं सिंध में अपरेशन थिए थो मारबात सिंधी जेको बेलो आहे बेलो कटिबो त उहो बि नुक़सानु सिंध जो जेके ॻोठु ख़ाली थिया त उहो नुक़सान बि सिंध जो जेके इलाइके ते फ़ौजी छावणियूं ठहियूं या कब्ज़ो थियो या ज़मीननि ते जेको सो कब्ज़ो थियो त उहो बि नुक़सानु कंहिंजो सिंध जो पंजाब खे त फ़ाइदो ई फ़ाइदो आहे फ़ौज खे फ़ाइदो ई फ़ाइदो आहे रियासती इदारनि खे फ़ाइदो ई फ़ाइदो आहे निक्स नुक़सानु अॻे पोइ <coughs> कंहिंजो थिए थो नुक़सानु अॻे पोइ सिंध जो ई थिए थो माली मुआशी समाजी ख़ौफ़ ऐं ॾहका जो हिकिड़ो नओं तरीक़ो मां त चवंदुसि त ही रियासत वरी एजाद करे ऐं जेको सो सिंधियुनि खे टार्चर करणु सिंधियन के खे सो ख़ौफ़ जे ख़ौफ़ में मुबतला रखणु चाहे थी साथियो जीअं त धाड़ियल कल्चर या चोर या जेके बि इहे समाज जा जेके ॾाढ जबर या जेको सो अॻवा करणु या हमला करणु इहे Uh, मामला हर समाज में हर दौर में थींदा रहिया आहिनि ईअं नाहे त इहे मामला न थींदा रहिया आहिनि किथे दुनिया जो को बि अहिड़ो मुल्क नाहे जिथे धारियल या चोर या अहिड़ा जेको सो किरदारु पैदा न थिया हुजनि पर सिंध जी जेका सिचुएशन आहे न उहा थोरी मुख़्तलिफ़ु आहे सिंध में जेके ही मामला कया विया आहिनि उहे मुकमलु रियासती जेको सो हथु चुरांद सां कराया विया आहिनि <coughs> सिंध में जेको अरूज रहियो आहे धारियलनि जो उहो अॼु खां टीह साल पहिरियां जेकॾहिं असां साल पहिरियां ॾिसूं त उहो वक़्तु जेको सो सिंध जे इन में तारीख़ में धारियलनि जो अरूज रहियो आहे अच्छा इन खां पहिरियां जेकॾहिं चालीहनि सालनि था त एतिरो जेको सो धारियलनि जो असरु न आहे पर जॾहिं त जॾहिं अंग्रेज़ हिते अंग्रेज़नि जी सौ साल हुकूमत दौरान अरिड़हं सौ टेतालीह खां वेंदे अरिड़हं सौ सतेतालीह ताईं जॾहिं अंग्रेज़नि जो कब्ज़ो हुयो हिन ख़िते ते त उन टेम पिणु धारियल जेको सो काफ़ी धारियल किरदारु रहिया आहिनि पर उहे धारियल जेको सो अंग्रेज़ अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ु विढ़िया हुकूमत जे रियासत जे खिलाफ़ु त विढ़ंदा हुया या जेके जागीरदार तबिको हुयो उन खिलाफ़ु त विढ़ंदा हुआ पर उहे अंग्रेज़ सरकार सां बि विढ़िया उने में हुर तहरीक में बि काफ़ी जेको सो धारियल कुझु धाड़ियलनि जेको सो हिसो वरितो हुओ या जेको सो हिकिड़ो मकरानी हुयो मशहूरु उन कादू मकरानी कादू मकरानी काफ़ी मशहूरु हुयो उन टेम जंहिंखे जंहिं अंग्रेज़नि जा सौ सिपाही उन्हनि सिपाही जा नक वढिया हुआ त कादू जखराणीअ खे ईअं सम्झो त माना हीरो करे बाद में पेश कयो वियो त सिंध में पिणु मिसाल असां जेकॾहिं असी वारे ॾहाके में नवे वारे ॾहाके नथार में ॾिसूं था त अहिड़ा कुझु किरदार सिंध में थिया आहिनि जन जेको सो ग़रीब माण्हुनि लाइ जेको सो ग़रीबनि जी मदद कई आहे ज़ुल्म ऐं ॾाढ ख़िलाफ़ बीठा आहिनि ऐं उन्हनि जेको सो काफ़ी अमल कया आहिनि इविन अमेरिका जे हिते जंग जॾहिं बरतानिया हिते अमेरिका में कब्ज़ो हुयो अरिड़हं अर्ण, अरिड़हीं सदीअ में त उन टेम जेको पहिरें फ्रंट ते विढ़िया हुआ उहे धाड़ियल हुआ बरतानिया जी फ़ौज सां अमरिकन फ़ौजनि सां गॾिजी बरतानिया जे फ़ौजनि सां विढ़िया हुया <coughs> मूंखे यादि अचे थो त नवे जो टेम हुओ त मुंहिंजा नानाणा जेको सो आहिनि ठारूशाह मंठ ऐं भोटीअ जे विच ते ग़ुलाम अमद सतो ॻोठ में नानो गुलाम अमद सततो उन टाइम मशहूरु हुयो त मुंहिंजे वॾे मामे जी शादी हुई नवे में उन शादीअ में मां उन टाइम शायदि ॾहनि यारहनि सालनि जो हुयुसि त मामा जी शादीअ में जलाल चांडियो ॻाइण आयो हुयो ऐं जलाल चांडी मां मां मूंखे इहो यादि आहे उन उताक जो मां तव्हांखे ॿुधायां थो त में नबु चांडियो उने टाइम नबू बतड़ जेको मशहूरु हूंदो टोलो उन जो ऐं परुआरनि जा सो सोट हुआ जेको सो तक़रीबन पंज छह धारेलनि जा जेको सो उन टाइम जलाल चांडीअ जे खे ॿुधण लाइ उन प्रोग्राम में आया हुआ त जॾहिं इहे धारियलनि जा पंज छह टोला आया हुआ त इन सॼे इलाइक़े जा जेके बि भत में माण्हू ग़रीब मिसकिन आयल हुया उन्हनि पे पे खे हिननि पेसा पेई ॾिना धारेलनि पेसा पे विरिहाया ग़रीबनि खे जेके बि माना मिसकिन ग़रीब हुआ या जेके बि हुआ उन्हनि खे पेसा बि ॾिना इहो मुंहिंजो पंहिंजो जेको सो तजुर्बो हुयो अखियुनि जे साम्हूं लिरि त मिसाल जेकॾहिं असां परू ऐं गोहर जो मिसालु वठूं त परू ऐं ॻोहर जो जेको सो पिणु काफ़ी इन्हनि ग़रीबनि जी मदद कई ऐं ऐं गोहर जेको सो धारियल बि इन इन ई जे करे थिया जो उन्हनि खे पंहिंजे ॻोठ जे कंहिं तर जे वॾेरे जेको सो ज़ुल्म कयो ऐं हुननि हाणे हिन जो मुंहिंजो मक़्सदु इहो कोन्हे मां को धारियलनि खे या चोरनि खे जस्टिफाए थो कयां न धाड़ियल चोर कंहिं बि मुआशरे में हिकिड़ा धाड़ियल चोर पैदा ज़ुल्म ऐं जबर ऐं कंहिं ॾाढ कंहिं वॾेरे सरदार या रियासती ॾाढ जे करे धाड़ियल पैदा थींदा आहिनि या ताले धारियल बणिबा आहिनि उनखां पोइ ॿिया हिकिड़ा धाड़ियल उहे हूंदा आहिनि जेके ज़ाती दुश्मनि या कबीलाई दुश्मनि में वञी उहो जेको सो हथियारु खणंदा आहिनि ऐं हिकिड़ा धाड़ियल उहे आहिनि जेके रियासत पाण पैदा करे रियासत पाण पैदा करे माना जेको मां तव्हांखे ॿुधायो न जीअं सुठा तालिबा ऐं ख़राबु तालिबा ईअं ई हिकिड़ा रियासत रियासती इदारनि ऐं ख़ासि करे इन में पनुआकल छांवणीअ जो तमामु घणो जेको सो असरु रहियो आहे ऐं अॼु ताईं जेके बि धाड़नि खे असां वटि जदीद हथियार मिलनि था जेके सुठा धाड़ियल माना सुठा धारियल माना रियासत जा जेके पालियल छाड़ता आहिनि या वॾेरनि जा या जागीरदारनि जा सरदारनि जा जेके पालियल छाड़ता आहिनि उन्हनि धाड़ियलनि खे जदीद हथियारु इन पंजाबी फ़ौज पनू आकिलछावणीअ में ई मिलंदा या त उन्हनि केयर ऑफ टे सरहदूं पार करे हिननि वटि अचे हथियारु पहुचंदो आहे ऐं इहे ई साॻई जेको सो रियासती ॻुझा इदारा हिननि कमु वठंदा आहिनि मिसाल जीअं सिंधी हिंदुनि सां ते या वाणीअनि ते या पंहिंजे दीवाननि ते जेके बि हमला थिया आहिनि उन में जेके बि धारियल इंवॉल्व रहिया आहिनि उन्हनि जो कंहिं न कंहिं तरीक़े सां रियासत सां जेको सो ॻंढ जोड़ लाज़मी रहियो आहे या उन्हनि रियासत जे चवण ते ई इहे शयूं हमेशह कयूं आहिनि त धारेलनि में या धाड़ेल पैदा थियणु या धारेलनि जा जेके बि टोला आहिनि उन्हनि में कई जेको सो क़िस्म थी था वञनि हिकिड़ा हिकिड़ा माण्हू ज़ाती दुश्मनि में बि धारेल बणिजनि था ऐं उहे धारेल बणिजी ऐं पंहिंजो जेको सो न, या घणा धारियल घणा माण्हू त धारियल इन जे करे बि बणिया जो पुलिस जे जबर जे करे उन्हनि पुलिस उन्हनि ते ज़ुल्म कयो या पुलिस कारवाई करे कंहिंसां बेवाजबी कई त उन्हें करे उन्हनि वञी हथियार रखियां त इहे मुआशरे में शयूं हलंदियूं रहंदियूं आहिनि पर सिंध में जेको धारियल कल्चर पैदा करे हथराधू ऐं उन धारियल कल्चर खे पैदा करे वरी सिंध में जेको ऑपरेशन करे सिंध जे कचे खे तबाहु कयो वियो सिंध जे दे ॿेलनि खे तबाहु कयो वियो सिंध जे माण्हुनि खे ख़ौफ़ ऐं ॾहका जो शिकार बणाए ग़ुलामीअ जी ज़ंजीरुनि खे अञा बि वधीक सोगो बणाए वियो त इन जे करे असां वटि जेको धारियल कल्चर रहियो आहे जेके आपरेशन थिया आहिनि हिन महिल ताईं जाम सादिक वारे टेम में ऐं नवाज़ शरीफ़ जी ॿियानवे वारे टेम में त उन्हनि सिंध खे नुक़सान ई ॾिनो आहे उन्हनि सिंध खे तबाहीअ तरफ़ ई वठी वञण जो कमु कयो आहे ऐं उहे उन ई जेको एॾो आपरेशन थियो जंहिंमें पंजासी हज़ार इने सिराइकी बेल्ट ऐं सिंध वारे उत्तर वारे इलाइक़े में पंजासी हज़ार माण्हू जेको सो टोटल मारिया विया हुआ ऐं सवें ॻोठु तबाह कया विया सवें ॻोठु ख़तमु कया विया हुआ जॾहिं त इहो वाइदो कयो वियो हुओ त उन टेम इन में कचे में जिथे बि अपरेशन थियो आहे कचे में जिथे बि जेको सो घर ठाता विया आहिनि में जिथे बि जेको सो स्कूल तबाह कया विया आहिनि त उन्हनि खे ॿीहर या उन्हनि जदीद घर जदीद शयूं ठाहे ॾिनियूं पर अहिड़ी का बि शइ न हुई फ़क़ति ऐं फ़क़ति सिंध खे ऐं सिंध जे माण्हुनि खे ख़ासि करे सिंध जो जेको असली रहाकू बहिराणीअ में सिंध में रहे थो या सिंध जे जेको सो कचे में रहे थो उन्हनि खे तबाह कयो वियो ऐं उन्हनि खे बर्बादु कयो वियो ऐं उन में मां वरी ॿीहर इहा ई साॻी ॻाल्हि कंदुसि त मां जस्टिफाए नथो कयां त को धारियल बणिजणु या चोर बणिजणु को सुठो अमल आहे न इहो कतई खराब अमल आहे इहो कतई जेको सो हिकिड़ो सुठो अमल ना है, पर असां वटि धाडेल कल्चर पैदा कयो वियो उहो हथराधू हुयो माना जेकॾहिं पंजवीह परसेंट माण्हू पाण वञी धारियल बणियां त सेवेंटी फाइव पर्सेंट जेको सो धारियल कल्चर पैदा कयो वियो उहो पंजाब ऐं पंजाबी इदारनि ऐं आई एस आई ऐं ॻुझनि मिलिट्री इदारनि जे तर्फ़ां जेको सो बणाए वियो ऐं अॼु ताईं उन धारियल ग्रुपनि खे टोलनि खे या जेके बि उन्हनि जा कचे में हींअर बि मुंहिंजे ख़्याल में पंद्रहं सौ जे वेझो धारियल इन कचे वारे इलाइक़े में उतर वारे इलाइक़े में आहे त उने में अक्सरियत जेका आहे सो आहे पन पनु आकिल छावणी या जेके मुख़्तलिफ़ सरदार आहिनि उन इलाइक़े जा सरदार उन्हनि कंट्रोल कनि था माना जेकॾहिं पनु आकिलावणी या फ़ौजी इदारा डायरेक्ट धारेलनि सां राब्ते में ना न त उन्हनि खे सरदारनि जे थ्रू या वॾेरनि जे थ्रू या उतां जे दरगाहनि जे थ्रू उन्हनि खे कंट्रोल कयो पियो थो वञे ऐं जेकॾहिं असां ॾिसूं त मिया मिठू जेको आहे इन इलाइक़े में मिया मिठो तोतो इन जा ई जेको जे सो चारि पंज ग्रुप आहिनि धाड़ियलनि जा जेके इन जे तहत कमु कनि था त ही मामिलो उणिवीह सौ नवे उणिवीह सौ असी उणिवीह सौ नवे ॿियानवे टियानवे ताईं हीउ मामिलो धारियल कल्चर वारो सिंध खे वॾो नुक़सानु पहुचाईंदड़ु हुयो सिंध जो काफ़ी नुक़सानु थियो हुओ असां सिंधियुनि जो काफ़ी नुक़सानु थियो हुओ उन ऑपरेशन में ऐं अॼु ओचितो वरी जेको सो इहो ॿ टिनि महीननि खां इहो तरीक़े सां तस्वीरूं रखी ऐं जेको सो पंजाब जा मिनिस्टर अचनि पिया था वज़ीर आज़म थो अचे फ़ौजी जनरल पिया था अचनि ऐं चवनि पिया था त असां कचे में वरी अपरेशन कंदासीं या कचे में जेको सो असां धारेलनि जे पोयां वेंदासीं त जीअं अॻे सवें ॻोठु ड्राथा विया सिंधियुनि जा शायदि अॼु वरी बि ईअं ई सिंधियुनि जा ॻोठु ॾाथा वेंदा ऐं कचे जो रहियल सहियल जेको ॿेलो आहे या ज़मीनूं आहिनि उन्हनि ते पंजाब पंजाबी फ़ौज ऐं रियासती इदारा कब्ज़ो करण पिया था वञनि ऐं इहो छा जिलाप थो थिए मूंखे त इहो ई अंदाज़ो आहे त इहो जेको सॼो उतर वारो इलाइक़ो आहे इहो ज़रखेज़ इलाइक़ो या दरिया जी ॿई कंधियूं जेके आहिनि इहे ज़मीनूं शायदि चाइना वटि वञण वारियूं आहिनि या चाइना खे हिते जेके प्लांट लॻाइणा आहिनि पंहिंजा एग्रीकल्चर ऐं एंग्रो प्लांट लॻाइणा आहिनि उन्हनि लाइ ई सफ़ाई थिए पई थी ऐं इन्हनि धारेलनि खे जेको इहो ज़ाहिर कयो वियो आहे त अॻे बि जॾहिं ऑपरेशन थियो त जेके रियासती धाड़ियल हुआ माना सुठा रियास जेके कमाऊ पुट हुआ उन्हनि खे न मारियो पर उन टेम आम सिंधियुनि ऐं उहे धाड़ियल जेके रियासत कंट्रोल में न हुआ उन्हनि खे सिर्फ़ु मारियो वियो हुओ हाणे हीउ जेको बि कल्चर कचे में या सिंध जी अक्सर आबादी जेका कचे में रहे थी या असुलु सिंध जो जेको मालिक आहे बहराणीअ में रहे त इन धारियल कल्चर वधण सां थिए छा थो त हिकु त असां जूं ज़मीनूं असांजा वसीला असांजो माली जेका सो सघ टुटे थी ॿियो त सभ खां वॾो जेको असरु पए थो ख़ौफ़ ऐं ॾहकाव जे करे तइलीम ते वॾो असरु थो पए कचे में जेका बि या ॿराणीअ में सिंध जी जेका बि या उतर वारे पासे जेके बि स्कूल या जेको सो आहिनि त कच कखां स्कूल आहिनि असां वटि सिंध में ॿारड़ीअ में अक्सर छोजो पका स्कूल त न आहिनि ऐं उन्हनि में बि कॾहिं उस्तादु ईंदो आहे कॾहिं न ईंदो आहे पर हीउ हथु वठाए जेको ही कल्चर ख़ौफ़ जो पैदा कयो वियो आहे उन सां थिए छा थो त सिंध जी तइलीम जेका ख़ासि करे बहिराणीअ में जेके बि स्कूल आहिनि उन धारियलनि जे ख़ौफ़ ऐं अपरेशन जे करे उहे स्कूल बंदि थी था वञनि उहे स्कूल तबाहीअ जो शिकार थी था वञनि हाणे मां कुझु ॾींहं अॻु में बि हिकिड़ी रिपोट पढ़ी पई त जेको सो वॾी लाथ आई आहे सिंध जे ख़ासि करे बहिराणीअ जे इलाइक़नि में तइलीम में जेका ॿारनि में तइलीम आहे उन में काफ़ी लाथ आई आहे सिंध में त उन जा इहे ई कारण आहिनि घणो करे त ई धारियल कल्चर ख़ौफ़ आपरेशन माहौल ॾिसो न जेकॾहिं माहौल सही न हूंदो अमन न हूंदो माण्हुनि वटि वसीला न हूंदा उन्हनि जूं ज़मीनूं उन्हनि जी उपत उन्हनि जी कमाई न हूंदी त लाज़मी ॻाल्हि आहे त पढ़ाई ऐं तइलीम ऐं इहे शयूं बि तबाहीअ तरफ़ वेंदियूं त इहो ई मामिलो गुज़िरियल वीहनि टीहनि चालीहनि सालनि खां सिंध सां हलंदो पियो थो अचे ऐं इहो जारी बि आहे रियासत इन्हनि ई पंहिंजे जेको सो ख़ौफ़ पैदा करे टारगेट बि कराए थी सिंध जे काफ़ी माण्हुनि खे जेको सो जंहिंखे बि रियासत रियासत जंहिंखे बि ॾंढो ॾियणु चाहींदी आहे त इन धारियलनि जे थ्रू ॾियाराईंदी आहे या ख़ासि करे हिंदू वाणियुनि खे जेको या सेखियुनि खे जेको उतर में तंग कयो थो वञे त उहो बि इहो धारेलनि जे थ्रू जेके धारियल रियासत जे कंट्रोल में कमु कनि था उन्हनि खां ई करायो थो वञे साथियो हीअ जेको सो सौ सदो हिकिड़ो माना ईअं सम्झो त ग़ुलामीअ खे वधीक सिंध जी ग़ुलामी सिंध जे माण्हुनि खे खौफ़ जो शिकार बणाए उन्हनि खे मुस्तक़िलौफ़ में रखी ऐं ग़ुलाम बनाए रहण जी हिकिड़ी ईअं सम्झो त साज़िश आहे ऐं इहा साज़िश टीहनि चालीहनि सालनि गुज़रियल टीहनि चालीहनि सालनि खां हले पई थी अ मां कल्ह हिकिड़ी रिपोर्ट पे पढ़ी दोस्तो त जंहिंमें लिखियलु हुयो त उणिवीह सौ नवे खां टियानवे ताईं सिर्फ़ु टिनि सालनि में जेके उन टाइम ऑपरेशन में जेको करा सिंध में ऑपरेशन क्लीनअप थियो हुयो में हिकु लख जे वेझो जेको सो डेथ थी हुयूं हिकु लख जे वेझो माण्हू मारिया विया हुआ में ॾह पंद्रहं हज़ार वीह हज़ार जेको सो धारियल हूंदा हुआ पर तक़रीबन पंजाहु सठि हज़ार सतरि हज़ार आम माण्हू हुयो ॻोठनि जा ॻोठ साड़िया विया हुआ मासूम ॿारनि खे मारियो वियो हुओ सवें ॻोठु तबाह कया विया सवें ॻोठ जेको सो साड़िया विया हुआ उन टाइम गिरफ़्तारियूं जेके थियूं हुयूं इन्हनि ॿिनि टिनि सालनि में असी हज़ार गिरफ़्तारियूं थियूं हुयूं उन असी हज़ार गिरफ़्तारियुनि मां को असां चई था सघूं त ॾह हज़ार लीगल केस हूंदा पर सठि सतरि हज़ार माण्हू जेके गिरफ़्तार कया विया उहे आम ॻोठाणा या सिंध जे बहिराणीअ जो माण्हू हुयो जन वीचारनि पोइ मेंहूं खपाए पंहिंजा घर अलाह तलह खपाए पुलिस मां पंहिंजी ऐं कोर्टनि मां जान छॾाई ऐं इहा इहा जेको सो नवें खां टियानवे ताईं जी रिपोट आहे त मूंखे खतिरो इहो ई महसूसु थिए थो त जेकॾहिं हींअर बि इहो रियासती ऑपरेशन थियो ऐं इन्हनि धाड़ियलनि सो धारेलनि ते जेकॾहिं सिंध में ऑपरेशन शुरू कयो वियो त इन में हज़ारे मासूम सिंधी जेको सो मारिया वेंदा या सवें ॻोठु तबाह कया वेंदा या सवें माण्हुनि खे जेको सो लॾायो वेंदो हज़ारे गिरफ़्तारियूं थींदियूं ऐं इहो सॼो सिंध जो बहिराणी ऐं उतर वारो इलाइक़ो वरी ॿीहर हिकिड़ो जेको सो तबाहीअ तर्फ़ु हलियो वेंदो इन्हनि धाड़ियल खे जेके रियासत जा पैदा कयल आहिनि इन्हनि खे आराम सां आसानीअ सां रियासत ख़तमु करे थी सघे ऑपरेशन खां सवाइ सरदारनि जे थ्रू ऐं इन जे करे पर हीउ हिकिड़ो जवाज़ु ठाहियो पियो थो वञे ही हिकिड़ो जवाज़ु ठाहियो पियो थो वञे ऐं इहो जवाज़ु इहो ई आहे त उतर ते कब्ज़े करणु ख़ातिर ऐं उतर में फ़ौज लाइ फ़ौजी पिकटूं ठाहिण जे ख़ातिर हीउ सॼो मामिलो कयो पियो थो वञे हथरादू धाड़ियल पैदा करे ऐं जेको सो हिन मामले खे ॿीहर निर्वार कयो वियो आहे छो जो हीअ धारेलियल ऐं इन्हनि धारियलनि खे एतिरो हथियारु जेको माना फ़ौजी टें टैंकूं उॾाए था सघनि हथियार ऐं उहो ई हथियार जेको जे जहाज़ किराए थो सघे त सिंध में त का बि फैक्ट्री कोन्हे हथियारनि जी का बि फैक्ट्री कोन्हे त इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए था सघो त हिननि खे कीअं पनो आकलछावणी ऐं जेके अफ़गानी धारिया या जेके बि ॿाहिरियां जेको सो स्मगलर आहिनि उहे टे टे बादर इन बाडर क्रॉस कराए हथियार पहुचाइनि था माना इहो हथियारु रियासत जे अप्रूवल खां बग़ैर अची नथो सघे त इन जे करे मामले में रियासत इन्वॉल्व आहे रियासत जो पंहिंजो हथु आहे जेकॾहिं चाहे त इन सभिनी मामलनि खे ख़तमु करे पर जीअं त हिननि खे कब्ज़ो करिणो आहे कचे ते जेको सो ॿीहर चढ़ाई करिणी आहे सिंध जे माण्हुनि खे ख़ौफ़ ऐं ॾहकाव जो शिकारु बणाए रखिणो आहे ग़ुलामीअ खे वधीक मज़बूत करिणो आहे इन जे करे हिन कचे वारे इलाइक़े या उत्तर सिंध ते कब्ज़ो कयो पियो थो वञे ऐं इहा ऑपरेशन बि जेको मुंहिंजे ख़्याल में इहो पनो अकिलावणीअ जे चवण ते ई करायो पियो थो वञे हाणे इन में मिसाल जेके मां धारियल ॿुधाया जेके ज़ाती दुश्मनि ऐं कबीलाई जनि में जेके माण्हू धारियल बणिया आहिनि त कबीलाई जहिड़ा बि सदाईं जेको सो सिंध में जॾहिं तव्हां कबीलाई या ज़ातियुनि जे जहिड़नि जे जे ते तव्हां या असां नज़र विझंदासीं त असांखे इहो ई उन जी आख़िरि या उन जो नतीजो वञी उन जे पोयां को न को सरदार या पीर या मीर या का दरगाह हूंदी ऐं दरगाह उन सरदार ऐं पीर ऐं मीर जूं जेके कटपुतलीअ जूं जेके धागा हूंदा उहे कंहिं या ॻुझे इदारे जे हथ में त असांखे इन्हनि मामलनि खे सम्झणो पवंदो असांखे इन्हनि मामलनि खे ॾिसणो पवंदो त कीअं असांजे धरतीअ ते मुख़्तलिफ़ हीलनि वसीलनि सां मुख़्तलिफ़ तरीक़नि सां कब्ज़ो कयो पियो थो वञे कीअं रियासत पंहिंजो पेर मज़बूत ॼमाइण ख़ातिर कराचीअ में साहेली पट्टीअ ते शहरनि में त कब्ज़ो कयो वेठा आहिनि पर हाणे जेको असांजो रहियल सहयल कचो आहे उनमें बि धारेलनि जो, जो जवाज़ु बणाए वरी ॿीहर जेको सो चढ़ति करे ऐं कब्ज़े करणु ख़ातिर वञनि था हीअ असांजो क़ौमी मसइलो आहे धारियल कल्चर ऐं धारियल कल्चर जा जेके नुक़सान ॿुधाया जेके सिंध ते असरु पिया तहरीक ते असरु जेको सो नौजवाननि ते असरु था पइनि तइलीम ते असरु था पइनि असांजे माहौल ते असर था पइनि सिंध जा ॿेला तबाह थी विया केतिरी सिंध में माहौलियाती गदलाण थी, थी वई सिंध जा ॿेला तबाह थिया सिंध जे ॿेलनि खे बाई ॾिनियूं वयूं असांजो केतिरो जीवत सिंध जो जेको हरण असांजा जा मोर तितिर काॾे विया

इन अच्छा इन में वरी जेके हीअ पुलिस बि सिंध जी पुलिस जेका अक्सर धाड़ियल या ॾोह ॾोहारी जेको थोरो घणो ॾोहारी हूंदो आहे ज़ुल्म करे या उन नाइंसाफ़ी करे उनखे धाड़ियल बनाइण मजबूर करे थी त इन में सिंध पुलिस जो बि काफ़ी हथु रहियो आहे हूअं बि सिंध पुलिस जेको सो सदाईं मोचिड़ा उहा रियासत खां खाईंदी रही आहे पंजाबी फ़ौजनि फ़ौज उन्हनि खे मोचिड़ा आया आहिनि पर वरी बि सिंध जा ऑफिसर सुधरनि कोन था ऐं सिंध जा ऑफिसर पुलिस जा ऑफिसर ख़ासि करे जेको सो वरी साॻियो ई हिननि फ़ौजनि जे चवण ते सिंध जे माण्हुनि खे सिंध जे आवाम खे ई जेको सो ख़ौफ़ ऐं ॾहका ऐं परेशानीअ जो शिकार बणाइनि था बाक़ी सरदार पीर वॾेरा अमीर उहे त हुअईं जेको सुरियासती दलाल आहिनि जी साईं हुकुम खपे पनु अकल मां त उहे उन ते कमु क कंदा रहिया आहिनि सदाईं आख़िरि में बसि इहो ई चवंदुसि त सिंध जो जेको नौजवान आहे सिंध जो जेको सोशल मीडिया ते वेठल नौजवान आहे सिंध जा जेके बि माण्हू आहिनि मां उन्हनि खे कोशि इहो ई अपील कंदुसि इहो ई गुज़ारिश कंदुसि त महिरबानी करे हिननि मसइलनि खे एड्रेस कयो हिननि मसइलनि खे सम्झो हिन ई मामलनि खे सम्झो ऐं असांखे का बि तकड़ि या का बि अहिड़ी शइ करे ऐं हरू भरूं ख़ौफ़ ऐं ॾहका पैदा करणु या हथियार रखी सोशल मीडिया ते सिंधी माण्हुनि खे ख़ौफ़ जो शिकारु न बणायो ऐं सिंधी माण्हुनि खे ॾहकाह जो शिकार न बणायो बाक़ी इहे जेको बि धाड़ियल कल्चर जेके बि शयूं आहिनि इहे रियासत ऐं रियासती इदारनि जो सॼो कमु आहे उन्हनि हथियार पहुचाइणु उन्हनि प्रोटोकॉल उन्हनि खे सेफ हाउसिस मुहैया करणु इन जे करे जेको ॿियानवे में बि अपरेशन थियो त सिंध जी वॾी तबाही थी ऐं हींअर जेको ही ख़ासि करे अपरेशन थियणु वञे पियो थो इन में बि सिंध जी ऐं सिंध जे माण्हुनि जो ई नुक़सानु थींदो असांजो ई नुक़सानु थींदो इन जे करे मां रियासती इदारनि खे बि इहा तनबीह कयां थो त ही नवे या असीअ वारो दौरु कोन्हे असां हींअर ॿ हज़ार एकवीह में रहूं बि था ऐं सिंध ऐं सिंध जे माण्हुनि ते जेकॾहिं तव्हां का बि अहिड़ी चढ़ति कई के ॻोठ ड्राथा के सिंधियुनि खे गिरफ़्तार कयो या मासूम या जेको सो जेके निर्दोष कुझु माण्हू आहिनि जेकॾहिं तव्हां उन्हनि ते को बि ज़ुल्म या जबर कयो त असां सिंधवासी तव्हांखे इन जो जवाबु ॾींदासीं बाक़ी मां नौजवाननि खे वरी बि इहा अपील कंदुसि त महिरबानी करे साथियो कोशिशि कयो त का बि अहिड़ियूं पोस्टूं या अहिड़ियूं शयूं सोशल मीडिया ते न रखो जंहिंसां सिंध में जेको सो ग़ैर यकीनी हालति या अहिड़ा मामला उथनि जॾहिं त मां सिंध में जेके बि धारियल आहिनि हींअर जेके रियासती धारियल आहिनि जेके रियासत जा सुठा धाड़ सुठा हिमायती धारियल आहिनि मां उन्हनि खे बि चवंदसि जा ॿचा आहियो पंजाब ऐं पंजाबी रियासत ऐं सरदारनि ऐं मीरनि ऐं पीरनि जे अॻियां झुकण ऐं जी सो हेठां ही करण जे बजाए सिंध जे माण्हुनि सां बीहो सिंध जे आवाम सां बीहो सिंध जे ग़रीबनि सां बीहो क़ौमी तहरीक सां बीहो ऐं ॿिया बि जेके बि माण्हू हींअर भागेला थियल आहिनि त उन्हनि खे बि मां इहे ई चवंदुसि त सिंध जी मालिकी कयो सिंध जी वारसी कयो जीअं कादू जखराणी अंग्रेज़ सरकार सां विढ़ियो हुयो ऐं अंग्रेज़नि खां आज़ादीअ लाइ जेको सो हुन हिमथ कई जीअं रॉबिनहूड जेको सो हिमथ कई ईअं ई सिंध ऐं सिंध वासियुनि जी ग़रीबनि जी ग़रीब आवाम जी मदद कयो बजाए तव्हां रियासत जा अलाइकार बणिजी पाण बि तबाह था थियो सिंध खे बि तबाह था कयो सिंध खे लाश था ॾियारियो महिरबानी जीअ देश जी साईं <coughs>